भिचा पीरा भिचा सैयद गदाव से शाह लतीफ़ी संदसि टीम सां गॾु भिचा जे तारीख़ी फ़क़ीर याक़ूब शहीद क़ब्रिस्तान में सफ़ाई सुथराई चौदीवारी जो कमु करे छॾियो। इन हवाले सां भिचा खां रिपोर्ट पेश करे रहियो आहे सज्जाद मेमण। हिन वक्त मौजूद आहियूं याकूब शहीद कब्रिस्तान में, जिते पीरा भिटशाह सैयद गदाव शाह लतीफ़ी पंहिंजी टीम सां गॾु हिते पहुची सफ़ाई सुथराई ऐं कब्रिस्तान जी जेका चौदीवारी आहे उनजो कमु तेज़ी सां शुरू कयो वियो आहे। उन हवाले सां पीरा भिटशाह सैयद गदाव शाह लतीफ़ी सां ॻाल्हि ॿोल करियूं था त उहे पंहिंजा अवामी न्यूज़ सां पंहिंजा वीचार कहिड़ी रीति वंडीनि था। शुक्र अल्हम्दुलिल्लाह। असांखे बस जहिड़ो अमर थियो आहे त हिते बाबा कमु कयो। सही क़दीम कब्रिस्तान आहे, हिनखे तक़रीबन 200 साल कब्रिस्तान के थिया आहिनि। हिन कब्रिस्तान में पहिरीं जेका क़बर आहे सा याकूब फ़कीर शहीद जी मज़ार आहे। लतीफ़ सरकार या रागी फ़कीर या जेके फुकरा हुआ उहे त सभु दरगाह शरीफ़ में मदफून आहिनि। हिन फ़कीर जी हिते छो मज़ार आहे उहो हिकिड़ी अलॻि कहानी, हिकिड़ो सबबु आहे। उन खां पोइ ही कब्रिस्तान जेको आहे शहर जे जुमिले पाड़ा जेके बि आहिनि वॾा, बुगिया मेलो आहे, जीअं पीर मेलो आहे, लतीफ़ कॉलोनी आहे, इवन शेख मेले जा वॾे ही कब्रिस्तान ही है। ही तमाम 36 एकड़न ते 40 ते मुश्तमिल हो। 5-7 एकड़न ते कुछ पाड़ेसरी कब्जो करे विया आहिनि। ख़ैर जेको बचो आहे उन जी ज़ुबून हालत आहे, तव्हांजे साम्हूं आहे, तव्हां भले उनखे भरींदव। हितां असां स्टार्ट वरितो आहे ऐं हिनखे वण ॾिसो त वठी आया आहियूं। लाइमंड फाइकस जा, जटूफे जा या चाइना रोज़ जा मोटर पाणी जा लॻाया आहिनि ऐं इंशाल्लाह पाइप वग़ैरह ठहिया आहियूं, सिरूं वग़ैरह, दीवार चौदीवारी अचे पई ऐं कुता बिला जेके हलनि पिया हिते अचणु बंदि थी वेंदा इंशाल्लाह। दरवाज़ा जंहिं महिल क़ाइमु थींदा। दोस्तनि जी मदद जी ज़रूरत आहे ऐं हिते जेके पंहिंजा लवाकीन आहिनि उन्हनि जूं क़बरुनि जी निशानदेही बि अची कनि। के मिसमार थियल आहिनि, के ज़ाहिर आहिनि, के ख़तमु थियल आहिनि। त असीं हिन जो कमु कयूं पिया ऐं ख़िदमत कयूं पिया। इंशाल्लाह ही कमु कंदा रहंदासीं। हिते डेली बेसिस ते मज़ारूं ठाहींदासीं, रस्तनि खे साफ़ कंदासीं, किचरो ख़तमु कंदासीं, लाह कढंदासीं, अंदरां कंडनि जा मुकम्मल ख़ात्मो आणींदासीं ऐं हिन कब्रिस्तान खे जन्नत वांगुरु पार्क बनाईंदासीं, ख़ूबसूरत। तव्हांखे इंशाल्लाह वणंदो ऐं उमेदु रखां थो से मुंहिंजो शहर आहे, हीउ शहर मुंहिंजो आहे ऐं मुंहिंजा दोस्त हिते दफ़न थियल आहिनि। मुंहिंजा शहर जा मुंहिंजा माइट आहिनि, जहिड़ा रिश्ता आहिनि उन्हनि सां, अज़ीज़ आहिनि जहिड़ा, उहे दफ़न थियल आहिनि ऐं हर कम्यूनिटी जो माण्हू हिते आहे। हिते हिंदू जेके आहिनि उहे मेघवाड़ आहिनि, उन्हनि जो कब्रिस्तान बि हिते ई आहे, उहे परॾेहीअ में। त हर तबिके जो माण्हू हिते रखियल आहे, उनखे असीं ख़िदमत कंदासीं ऐं हितां आयो आहियां त हाणे वरी वापसि इंशाल्लाह ख़ाली कोन ईंदुसि। सॼो कब्रिस्तान ठाहे, कब्रिस्तान अव्हां जे हवाले करे शहरनि जे ऐं पोइ आउं वेंदुसि ऐं मखदूम साहब जमील ज़मा जो शुक्रगुज़ार आहियां ऐं महबूब ज़मा साईं जो। उनजी मुशावरत सां आयो आहियां ऐं उन्हनि मूंखे यकीन ॾियारियो आहे मूंखे तावन सां, दोस्तनि जे तावन सां अलाह साईं कंदो त हीउ कब्रिस्तान आबाद थी वेंदो। पीरा भिटशाह सैयद गदाव शाह लतीफ़ी जो अवां ॻाल्हियूं ॿुधियूं। कैमरामैन शाहिद हुसैन मेमण सां गॾु सज्जाद अली मेमण, अवामी न्यूज़ भिटशाह।